नमस्कार स्वतंत्र उपस्थापना को स्वागत करुछि मु शक्ति। पिपिली रे अतिरिक्त तहसीलदार महिला आरआई को असदाचरण अभियोग मामला घटना को नहीं प्रतिक्रिया रखिछन्ति पिपिली तहसीलदार ऋषिकेश त्रिपाठी। इंटरनल कमिटी गठन होईछि। कमिटीर रिपोर्ट आसिले उपरिस्थ अधिकारी पाखक पठाजिबो। अधिकारी निर्देश क्रमे कार्यानुष्ठान ग्रहण कराजिबो बोली कहिछन्ति पिपिली तहसीलदार। गत शनिवार दिन पिपिली तहसील ऑफिस रे महिला आरआई को पिपिली अतिरिक्त तहसीलदार असदाचरण करिथिबा नै पिपिली थानार द्वारस्थ होइथिले। तबे अतिरिक्त तहसीलदार विरोध में लिखित अभियोग करथिले महिला आरआई। पुलिस अतिरिक्त तहसीलदार विरोध में मामला रुजु करी तदंत जारी रखिछि। अन्यपटे मुह खोलिछन्ति महिला आरआई। मु जे अभियोग करिछि सेतिरे संपूर्ण सत्यता रहिछि बोली कहिछन्ति। वर्षार सुजोग नहीं से मो सहित असदाचरण करथिले। मते न्याय मिलिबो बोली आशावादी थिबा कहिछन्ति महिला आरआई। मोर कौनसी भूल न थाई मो मानसिक जंत्रणा भोगुछि बोली कहिछन्ति महिला आरआई। मुह खोलिछन्ति एवं से दिनर कथा कहिछन्ति जे वर्षा हेउथिला, वर्षार सुजोग नहीं किभଳି अतिरिक्त तहसीलदार असदाचरण करथिले से कथा कहिछन्ति। मुह खोलिछन्ति एवं न्याय मिलिबो बोली आशावादी मध्य रहिछन्ति। अन्यपटे गठन करा जाइछि कमिटी ए तदंत करिबा पई, घटनार तदंत करिबा पई कमिटी गठन होईछि। तहसीलदार ऋषिकेश त्रिपाठी ने सूचना दैछन्ति जे इंटरनल कमिटी गठन होईछि। कमिटीर रिपोर्ट आसिले उपरिस्थ अधिकारी पाखक रिपोर्ट पठाजिबो। अधिकारी निर्देश क्रमे कार्यानुष्ठान ग्रहण कराजिबो बोली कहिछन्ति पिपिली तहसीलदार। तेज गत शनिवार घटना, शनिवार दिन पिपिली तहसील ऑफिस रे महिला आरआई को पिपिली अतिरिक्त तहसीलदार असदाचरण करिथिबा अभियोग होइथिला। एने पिपिली थाना रे द्वारस्थ होइथिले महिला आरआई। अतिरिक्त तहसीलदार विरोध में लिखित अभियोग करथिले। पुलिस अतिरिक्त तहसीलदार विरोध में मामला रुजु करी तदंत जारी रखिछि। यार भितर मुह खोलिछन्ति महिला आरआई। प्रथमे सुनिने बा तहसीलदार प्रतिक्रिया, परे महिला आरआई प्रतिक्रिया। से झील तो मत कंप्लेन देला कहले मुझे समाधान करने जेहेतु से राजी हेले मुझे अधिका किसी कहबी कारण स्वाभिमान कथा से कहले मो स्वाभिमान बेसी कहले। इंटरनल कमिटी आम जहाँ गवर्नमेंट ऑफ इंडिया, गवर्नमेंट ऑफ ओडिशा गाइडलाइन अच्छी तारी मुझे बेस कर जहाँ कमिटी से कमिटी जो रिपोर्ट दब कमिटी सरला मुझे जनईदेवी कमिटी किए अच्छी से इंटरनल कमिटी आहरी भी दरकार पड़े आउ दु जन तीन जन को से जहाँ आम अधिका जदि आम चाहिए आम कर आपने जानते सब ही सत्य टी मिथ्या ना आउ सब जिन आम इनक्वारी टीम भी बस आम उपरिस्थ अधिकारी मैंने भी कहते जे जिनसटा को माने इनपार्शियल इनक्वारी करेंगे। से मीटिंग सरला वर्षा कारण मैक्सिमम स्टाफ आस्ते आस्ते कर समस्त पलैते आउ जो दी चार जन थे से खावाई बाहर को होटेल को जाइए। मुझे खाଇବା नहीं आसती घर को से बस खाई खावा मुझे जस्ट वर्षा छाड़िया को पूरा वेट करी ये घटनाटा घट एक्चुअली थाना स्टेटमेंट रेकर्ड से आज मत डकई किंतु वर्षा हबार मुझे जापारे काली गले स्टेटमेंट रेकर्ड आउ कोर्ट रे मजिस्ट्रेट पाखे मत मो स्टेटमेंट दबार अच्छी आउ जहाँ जहाँ प्रोसेस थी सेमती कह जड़े भूल कले बोले आम तो पूरा सिस्टम के कहूना आम एत वर्ष चाकरी एमती के घटी ना मो सहित कि एमती भी मो संस्पर्श एमती घटना के घटी ना किंतु जड़े जब भूल कले आम समस्त तो के कहूना समस्ते भी आम सहित बहुत कोअपरेट होम कर दंड हम बोली आम अपरिस्थ अधिकारी मैंने आमको आश्वासन देते ना प्रकृत न्याय हम दंड कौन हम तो कहीपार से इनक्वारी टीम फाइनाल जहाँ करेंगे माने सेमती कहीं मुँह खोली ना कि समस्त लोक लोचन आसी ना कनफर्म कहीपर से विषय मो सहित यहाँ प्रथम थर। ए संपर्क अधिक आलोचना करबा पिपिली रिपोर्टर संजय प्रधान आम सहित जोड़ी होइछन्ते। संजय, गोटेपटे इंटरनल कमिटी गठन होईछि ए घटनार तदंत करबा जांच करबा अन्यपटे महिला आरआई से मध्य मुह खोलिछन्ते। ए घटना को केम देखुछन्ते एवं ए तदंत प्रक्रिया को केम देखुछन्ते?
ନିହାତି ଭାବରେ ଶକ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଯୋଉ ଅତିରିକ୍ତ ତହସିଲଦାର ଆର୍ଆଇ ମହିଳା ଆର୍ଆଇଙ୍କୁ ଅସଦାଚରଣ ଘଟିବାକୁ ପାଖାପାଖି 3 ଦିନ ବିତି ଯାଇଛି। ଯେତେବେଳେ ପ୍ରଥମ ଥର ଏଇ ଘଟଣା ଘଟିଥିଲା 24 ତାରିଖରେ ଏବଂ ଆକୁ ନେଇ ଯେ ମହିଳା ଆର୍ଆଇ ରହିଛନ୍ତି 25 ତାରିଖରେ ପିପିଲି ଥାନାରେ ରିପୋର୍ଟ କରିଥିଲେ ଏବଂ ରିପୋର୍ଟ କରିବା ପରେ ପିପିଲି ଥାନା ପକ୍ଷରୁ ନେଇ ଏକ ମାମଲା ରୁଜୁ ହେଇଥିଲା। ମାମଲା ରୁଜୁ ହେବା ପରେ ଯୋଉ ରହିଛି ଘଟଣା ନେଇକି ଆଜି ଯେତେବେଳେ ସରକାରୀ ଅଫିସ ପାଖାପାଖି 3 ଦିନ ବନ୍ଦ ଥିଲା ଆଜି ଅଫିସ ଖୋଲିଥିଲା ଏବଂ ଆକୁ ନେଇକି ଯାହା ଆମେ ରହୁଥିଲୁ ପିପିଲି ତହସିଲଦାରଙ୍କ ପ୍ରତିକ୍ରିୟା ନଉଥିଲୁ ଏ ଘଟଣା ଉପରେ ଗୋଟେ ଇଣ୍ଟରନାଲ କମିଟି ଗଠନ କରାଯାଇଛି। ଇଣ୍ଟରନାଲ କମିଟି ଗଠନ କରାଯାଇଛି ଏବଂ ଏଇ ଇଣ୍ଟରନାଲ କମିଟି ହିଁ ଏଇ ଯୋଉ ଘଟଣା ସମ୍ପର୍କରେ ଅନୁଧ୍ୟାନ କରିବ, ବିଭିନ୍ନ ତଥ୍ୟକୁ ଆଧାରକୁ ଆଣିବ ଏବଂ କଣ ତାର ସତ୍ୟାସତ୍ୟ ରହିଛି ଆସିବା ପରେ ଯାହା ପରବର୍ତ୍ତୀ ପଦକ୍ଷେପ ନିଆଯିବ। କିନ୍ତୁ ଯଦି କହିବେ ଏଇ ଘଟଣା ପରେ ଯିଏ ରହିଛନ୍ତି ମହିଳା ତହସିଲଦାର ଯୋଉ ରହିଛନ୍ତି ମହିଳା ଆର୍ଆଇ ରହିଛନ୍ତି ତାଙ୍କର ମଧ୍ୟ ଆଜି ପ୍ରତିକ୍ରିୟା ନିଆଯାଇଛି। ଏଇ ଘଟଣା ପରେ ସେ ତାଙ୍କର ମୁହଁ ଖୋଲିଛନ୍ତି ଏବଂ ଏଇ ଘଟଣା ଯେତେବେଳେ ଘଟିଲା ଘଟଣାର ସତ୍ୟାସତ୍ୟକୁ ନେଇ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କୁ ଆମେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଥିଲୁ ଘଟଣାର ସତ୍ୟାସତ୍ୟ ଉପରେ ସେ ଦୃଢ଼ତା ସହ କହିଥିଲେ ଏବଂ ଯେତେବେଳେ ଘଟଣା ଘଟିଲା ପ୍ରଥମେ ପିପିଲି ତହସିଲରେ ଏଇ ଘଟଣାକୁ ଗୋଟେ ଆପୋଷ ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ ପିପିଲି ତହସିଲଦାରଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ ଗୋଟେ ଆପୋଷ ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ ଗୋଟେ ପ୍ରୟାସ ହୋଇଥିଲା ଏବଂ ଏଇ ଆପୋଷ ସମାଧାନ ମଧ୍ୟରେ ଏଇ ଘଟଣାର ତ୍ରୁଟି ନଥିଲା ଏବଂ ଯାହା ଫଳରେ କି ଯିଏ ରହିଛନ୍ତି ମହିଳା ଆର୍ଆଇ ପିପିଲି ଥାନାକୁ ଯାଇଥିଲେ ଏବଂ ଯେହେତୁ ତାଙ୍କର ସମ୍ମାନର ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି ସେ ପିପିଲି ଥାନାକୁ ଯାଇଥିଲେ। କେବଳ ମାମଲା ରୁଜୁ ହେଇଛି ଏବଂ ଯଦି ଏଇ ଘଟଣା ଯୋଉ କମିଟି ଗଠନ ହେଇଛି ମୁଖ୍ୟ କଥା ହଉଛି ଯେତେବେଳେ ଦେଖିବେ ପିପିଲି ତହସିଲରେ ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ଯୋଉ ରହିଛି ସିସିଟିଭି ରହିଛି ସେ ସିସିଟିଭି କୁ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଯାଞ୍ଚ କରାଯାଏ ନାହିଁ। କାରଣ ଯଦି ସେ ସିସିଟିଭି କୁ ଯାଞ୍ଚ କରାଯିବ ପ୍ରକୃତରେ କଣ ସେଦିନ ଘଟଣା ଘଟିଥିଲା ତାହା ନିହାତି ଭାବରେ ସତ୍ୟାସତ୍ୟ ନିହାତି ଭାବରେ ଆସିପାରିବ ଏବଂ ଯୋଉ ରହିଛି ପୋଲିସ ପକ୍ଷରୁ ମଧ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଯିଏ ରହିଛନ୍ତି ମହିଳା ଆର୍ଆଇ ତାଙ୍କର ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ବର୍ତ୍ତମାନ ପାଇଁ ରେକର୍ଡ କରାଯାଏ ନାହିଁ। ହୁଏତ ତାକୁ ପରବର୍ତ୍ତୀ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ରେକର୍ଡ କରାଯିବ କିନ୍ତୁ ଯିଏ ରହିଛନ୍ତି ଅତିରିକ୍ତ ତହସିଲଦାର ଯିଏ ରହିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଯୋଗାଯୋଗ କରିଥିଲେ ତାଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ତାଙ୍କ ସହିତ ଯୋଗାଯୋଗ ହେଇପାରୁନି ଏବଂ ଫୋନ କଲେ ମଧ୍ୟ ଫୋନ ସେ ରିସିଭ କରୁନାହାନ୍ତି। ତେଣୁ ଏ ଯେତେବେଳେ ଘଟଣା ଘଟିଛି ପିପିଲିରେ ଏଇଟା ନିହାତି ଭାବେ ବଡ ଘଟଣା ଘଟିଛି ଏବଂ ଯୋଉ ରହିଛନ୍ତି ମହିଳା କର୍ମଚାରୀ ବ୍ଲକ କଥା କୁହନ୍ତୁ ସିଡିପି ଅଫିସ କଥା କୁହନ୍ତୁ ପିପିଲିରେ ଯୋଉ ସବୁ ରହିଛି ଅଫିସ ରହିଛି ସେ ମହିଳା ସୁରକ୍ଷିତ ମାନେ କର୍ମଚାରୀ ମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ନିଜକୁ ସୁରକ୍ଷିତ ମନି ପାରୁନାହାନ୍ତି। କାରଣ ଦେଖୁଥିବେ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ଉପରସ୍ଥ ଯେତେବେଳେ ଅଧିକାରୀ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଯେତେବେଳେ ଏଇଭଳି ଅସାଧାରଣ କରିବେ ତାମାନେ ସେଭଳି କିଭଳି ଭାବରେ ବର୍ତ୍ତମାନ ସୁରକ୍ଷିତ ରହିବେ ମହିଳା ନିଜ କାର୍ଯ୍ୟାଳୟରେ ଅଧିकारी महिला ऑफिसर माने सुरक्षित मणुनाहांती जेतेबेले जणे अतिरिक्त तहसीलदार एभली भाव में कार्य करुछंती असदाचरण करुछंती जणे आरआई को महिला आरआई को याकु नै वर्तमान असंतोष प्रकाश पाइछि एवं अनेक जो महिला कर्मचारी रही से सुरक्षित मणुनाहांती। बहुत बहुत धन्यवाद संजय समस्त सूचना समय होइछि छोटो ब्रेक।